अरे, थोरी जेठोणी री छोरी री हगाई कर दी, थोन ध्यान है कोनी? आओ ना, यूं कीकर वेई पई? हगाई कीधी न मने कोनी बुलाई। अरे, मने ठा है नी, हगाई पक्की कीधी है, न हमें हमें कीधी है। हाँ, वे अंगूठियो पहरावे जको दोई जणा, सोरो ही आयो तो। हाँ, थोन ठा ही कोनी कोई, मैं फोटो देखिया नी। अब रेवा दो, थे क्यों ला लगावो हो? फोटो वोटो आया वे तो आज मारे ही फोन में आवता। अरे, थोने बुलावणा नी वई, जणु वे स्टेटस हाइड कीधा वई, जने नी बतावणा वे के वनन हाइड करीजे। ओ बड़ो जणीस, मारी जेठोणी आई थी परसों मा कने। हाँ, मने कहे के थारे वो है नी, 10 किलो वालो वो टोपियो है नी, वो दे पो मने। मैं कियो, भाभी सा, इतो कोई वणावो रे थे, आड़ो कोई है, कोई छोरी रो हपकण बीजो फिक्स वियो, कोई पावणा वावणा आवे रिया के? जो के ना ए ना, हपकण पको वई जन तो थन को, थार वगर ने, हौजी वगर ने कोई वे कोई? जे मैं कियो, हाँ, जण पछे आज तो कोई करो? जण कहे के अरे, वो तो मोर कनी सीजे के, मार पड़ोसी रे, जको वे मांग्यो है ने, मार कन तो है कोनी, मने झरोले उतारन जाणो के, जो वटे प्रसाद बनाई अन वास्ते। ए, मैं ही भोली ठाली वेन दे दिया। ओ मने कोई ठा के वे तो हपकण करे ने मारे इस घरू टोपियो लेगो ने जीमण बनायो ने मनी कोई जीमोड़ी। अरे, थोरी जेठाणी तो है नी, वनो रे मंजू भाभी रे हऊ वळियोड़ा है। हाँ, फोटो में देखियो, वसेर वसे हता। हैं, काम विनो कनु करा रिया था कि हाँ, हाँ, तिलक लगावो थे पावणो और पहला लगावो। हैंग और आगे राखे, मैं फोटो देखे हैंग। अरे, मार फोन में सेव कीधोड़ा, वो मार सोरी बताया मने के, वन सहेली है के फसवा। थोर वा जेठोणी सोरी, जणू, जो कबार थे आयो जो मारे घरे, हैंग बताऊँ थाने। देखो तो एड़ी मारी जेठोणी निवड़ी है, मैं तो भाभी सा, भाभी सा करती नी ठाकती के हाँ भाभी सा, अपुर कोई काम वे थे मने कहणो, लो थारो वो काम कर दूं, वो काम कर दूं, कटी बाजार जाणो वे तो हालो भाभी सा, अपो हाथे हाथे हालो। ने ये देखो सोरे रो हपकणी कर दिया, पूछिया ही कोनी। अरे दस्तूर है, हमें अंगूठे पहरा दिन, मने तक नी बुलाया, हैं? मैं ही पसे हगी देरोणी हूँ, को छोरी रो हपकण तो तोड़ावती कोनी। हैं, विनोद छोरी न मारी छोरी को अलग अलग तो है कोनी। हैं, बाकी यूं नी के बुला दूं। अरे मन तो नी बुलाई तो नी सही, मारा हौजी नी बैठा राख्या, मारा हौजी मारा भेळा रह के जणु नी बुलाया वनोन, वनोन कुण तेवड़े, कुण पूछे? अबार देखो मां हौजी ने जाइन कहूँ, तो ही वे कही के अब कोई वा कीधी तो हुली, क्योंकि हौजी ने रोप तो हैंग मारे माथे झाड़नो वेवे। एक तो जको भेळा कर राखे के, जो राखे के, वनो नी सुणावणा आवे। वे भलो ही नी राखी कोनी, कदी बोलावी कोनी, कोई काम रो पूछी कोनी। कोनी कहूँ, करो जो कोई करो आगा। आगा बळोदा नी भाभी सा, थे क्यों खून बाळो? अरे री तो આવી से, हैं, हगो जेठ रो घर मारो, मारे वटे नी हक वणे, मारो काम है तो वटे, जको वे काका बाबा री देरोणी जेठोणी लईन ऊभी करे ने मने घरे बेवाणी जको मारो जीव कोनी बळे कोई। ए, मारे कने तो वीडियो ही आयो तो, वन वीडियो में कह ही दिया था जेठोणी के मंजू भाभी कटने गया, मंजू भाभी ने को नी। हाँ, भाता बांध दे, मंजू भाभी ने को के। अरे वेरे, वेरे कोई कियो मार जेठोणी? अरे, वो तो इतो की आयो, वो मारे देवर फोन में आयो तो स्नैप। हाँ, जो देखियो मैं, वे बताया, देखो भाभी सा हगाई कीधी न हपकण कीधा न, वे माऊ वायला करे के देखो मार कदी कराओ न बीजान जण वे मन बतायो के जण मैं हुणियो। ए हैंग काम अन मंजू भाभी रा है, मैं तो कहूँ के कीड़ा पड़ जो इनोर कीड़ा। हैंग काम इनोर है। मोरे नी भयो भयो में घणी वणती, पहले मां देरोणी जेठोणी में घणी वणती। ए आया, जदियो ए मोरे घर में आवा लागा न डोयला हलावा लागा है, वदियो कोई कहूँ नास वे गयो नास। ये तो घणा ही खराब है, ये तो चावी कोनी के भाई भाई भेळा बो। हाँ, जणु जोण करने, बाकी हमारी जेठोणी, ए वेंडा क्यों वे वेंडा, मिनकोर कहना में इने। हगाई रो स्टेज बीजो सजाया, सजावट ने बीजी ने घणा ही बढ़िया कीधो। देख्यो वे तो फोटो में देख्यो के मैं जण ठा पड़ियो, घणो बढ़िया कीधो। ए मिनख घर में वळे के जण ए इस वेवे, कट जरूरत हगाई में इतो फालतू खर्चो करावा री है, स्टेज ने बीजा ने, ए तो ब्यावा में सजावीजे। ए मिनख घर में वळे ने ए हंडी डोयला करे के, जे एक एक 100 वे तो इनोर खर्चो, हाँ, भले माथे वे तो 100 वे तो पया, जे ए मजा लेवे, बाकी ए घरों ने तो थोड़ी अक्कल वेणी सीजे, होसनो सीजे कि नी सोजे, हैं? काले दन सोरी ने थोड़ो घणो गहणो देवे तो काम आवे, बटे नो वही के हाँ भाई इतो लायो, ने आगे जाइन लाण कदी कोई जरूरत पड़े तो काम आई वो गहणो। सजावट कर दी, कोई मतलब अन सजावट री। ए हैंग इन मंजू भाभी रा काम वही, हिकाय वही एड़ा ने एड़ो करो ने। हाँ। भाई बात तो हासी है, ये तो सजावट ने इना में खर्चा करो जितना ही करो, घणा मतलब कोई कहूँ के कमी से कितना ही कर लो। ने फस कोई है कि एक रे करे ने वे दूजी सोरी वेरे के मोरे एड़ा रा एड़ा करना नी, यूं करना नी, कने ही तो बापड़ो वे हरदा तो कर दे, ने किनो नी वे तो कटू करे। ने भाई मोड़ो ही घणो वई, जावणो पड़ी अबे। ढबो नी 2 मिनट तो वातो करो, कदी कदी मिलण मिले, हैंग दिन घर रो काम करनो ही करनो है अपोने। हैं, अपोन कोई के घरे के रेमो खा लो, थोड़ी देर बींदणियो बैठ जाओ, के टाबरिया ही कोनी के वे ही दिया कोनी देखे के माँ थोड़ी देर बैठ जा, के मैं थोड़ो काम पो करूँ, के अबे लुगाई लुगाई मिलो जे थोड़ी देर वातो करो, टाइम पास वेवे। ए मन तो थोरे नी जेठोणी वाळो नी असुंबो आवे। ए भाई एड़ी कोई लुगाई वेवे? हैं? हगी हऊ ने बैठी राखी, हगी देरोणी ने बैठी राखी, हैं ने काका बाबा रे देरोणी जेठोणी ने वस में राख ने सोरी रो हपकण कीधो, हैं ने बाकी भनक नी पड़ा दीधी। ए भाई, ए ठा ही नी पड़ा दीधो थोने, ने वे थोरे टोपियो लेने गया। हाँ, टोपियो पाछो मिलियो के नी मिलियो? अरे, कटे दीदो अजे पासो, परसू लेने गया जण कियो के होंज तक पो पोसाऊ, ने परसू री होंज वी ने काले रो दन वियो ने काले होंज वेगी ने आज अबे देखो, आज ही दन उग गयो, बाकी अजे तो कोई पोसायो कोनी। मैं तो कहूँ कि इना तो नियत ही खराब है, मन तो लागे मां टोपियो हेटो कर दियो। ए तो टोपियो घरे देवा ने आई जण मायनो पाड़ू। क्यों टोपियो तो अटे लेवा ने आयो। ने वे देरोणी जेठोणी काका बाबा री वनो ने वस में राख ने वटे सोरी रा हपकण कीधा ने वटे अंगूठियो पहराई ने है। थे वटे सोरा ने बुलायो ने जण पछे को देरोणी याद कोनी आई थी। तो खाली देरोणी कोम वे जणीस याद आवे, टोपियो सीजे जणीस याद आवे। ए, कोई कोनी आवे, थोर जेठोणी नी आवे, अबे थोर टोपियो भूल जावो। वा लुगाई को पाछी अटे थो घरे आई, हुणा वास्ते। वो तो ठा ईस है के वा तो अटू वटू गी वई, मां देरोणी ने ठा पड़ गयो वई, वा मार मायनो पाड़ी, अबे कोई कोनी आवे वा तो। अरे, टोपियो यूं कीकर ले ले? मार मेळा मु लायो, रुपयो रुपयो जोड़े ने, ए तो मन के इत्ते इत्ता मोटा मोटा रास ने कोई करे ने, थारे कटे सीजे ने, इत्ता फालतू पया क्यों खर्च करे ने? वो तो मैं थोड़ा थोड़ा पया वसा वसा ने मोटो लीधो मेळा मु। मैं क्यो कोई नी, कदी मेहमान आवे, कणी 20-25 मेहमान वे जाए, तो कटे टेंट रे लेवा जावो ने घर में थोड़ा घणा रास वेणा सीजे के वत्ता कमती मेहमान आई जावे के जणू लीधो ने यूं कीकर कोनी देवे मां टोपियो। हाँ, लड़ाई करने लेने आऊं मैं तो। यूं री यूं एक वगत वेरे मोटो तपेलो लेने गया था के सा उकाळान सीजे ने थोड़ा हऊ मेहमान आया जणे। जको वो तपेलो पासो कोई दीदो नी, हेटो कर दियो ने वेरे मैं घरे गी। मैं के जेठोणी सा वो तपेलो मारे सीजे रियो जको मने दो। जको कहे के कटे, मैं तो आई थी वंदन ने, थार टाबरियों ने देने गी, तू तो घरे हती कोनी ने। अबे वही टाबरियों ने पूछ लिया, ठोक ठोक ने पूछ लिया कि कदी देने गया, थोड़ा अक्कल है कि नी है, ध्यान राखो कि नी राखो, अटे नौकिया वेरे कोई लेवा आया, वनोन तो नी दे दियो। टाबरिया के मम्मी कनी कोई दीदो ने आया ही कोनी बड़ी मम्मी तो। बस मैं ही देख्यो कोई ठा टाबरिया ही भूल गया वे ने एक तपेला वास्ते कोई लड़ाई करनी जो मैं तो वने भूले ने बैठी। बाकी एड़ो मोटो तपेलो तो मैं कोई भूलू कोनी। अरे मारा रास है घर में, हाँ, घणा दोरा करीजे यूं रास, यूं कीकर कनी दोन भूल जाओ, मन तो लेणो ही पड़ी पासो। ए, मैं यूं री यूं पया भेळा कर कर, कर कर ने 7-8 किलो लापी वणे जातरी मोटी एनी कढ़ाई लीधी हूँ। मार तो घरे कोई आई जाए, ठा हेंगो ने है, जो कदी कदी मोंगा ना आवे। मैं तो यूं ही कहूँ, सीधो उसी थागड़ी माथे पड़ी ने अबे कोई ऊसो सड़े जीव है कोनी, नी तो उतारा वहू ने। अब के देख जो अबे सीजे तो अबे तो कोई नी उतारे जाड़ो कोई है कोनी, कर कराई नट जाऊँ। कर मन ध्यान है, अपो सीज तो दे दो, देवणी हाथे बाकी लेवणी हाथे कोनी, जो मैं तो नटिया न फन खटिया। वाह लो भाई, अबे मैं तो जाऊँ, अबे मारा हऊजी नी खबर देणी पड़ी। अटे तो वींदणी अतरी सेवा करे ने अतरो राखे ने है, हर चीज ओनो गागरो लऊ जो कोई बताऊ ने पूछे ने बाजार जाऊँ ने करूँ ने। अबे देखो मोटोड़ा बेटा ने बेटा रो वो टाबरो रो हपकण कर दिया ने ठा ई कोनी पड़ा दीदो। अबे हऊजी ने ठा पड़ी नी कहू जणे। हाँ, अटे खाली नेनके बेटा ने बेटी वींदणी माथे रोब झाड़नो आवे, विनो नी कोई केवो। मैं तो कहूँ अबे मां हऊ ने, हाँ, जई ने कहो वना ने। हाँ भाई ओ, मारो नाम लेजो मती, ने थोर फोटो ने वीडियो देखना वे, तो थोर सोरी फोन मात मेलू, ने फटाफट डिलीट कर दीजो। हाँ, ने मारो नाम आ देजो मती। वा थोर जेठोणी मैं जाणू कोनी को, लड़ा के मां घरे ही लड़ाई करे जो, के थन कट जरूरत हती केवा री ने बीजी ने, के दीजो के मन तो मां ठा पड़ियो, वा तो सोनी कोनी रहे, तो के देणो, भाई नाम में लेजो मती, सीधो कहूँ मैं तो। अरे हाँ, हाँ, देण मत करो, थोरो नाम कोनी लऊँ ने, अबे जाऊँ मोड़ो वे रियो, वेरे मिलो बातों करो। तो आप लोग अबे वीडियो ने फटाफट लाइक कर दीजो ने कमेंट करने बताजो वीडियो केड़ोक लागो है।